यादव। लेबा की पूछबे करब नगद लेहे बताओ खुल के देखा कोके डिस्काउंट कुछ तो हके है बताई लगे देखे में सब कश्मीरी बाबा ऐसन सामान हमरा भीरी बा एगो पदुह को फिरी बा ऐसन सामान हमरा भीरी बा एगो पदुह गो फिरी बा बार बार ना मिली कैसन बारे कैसन बारू बरांडे लियाइले हो पूरा मार्केट में तू ही झइले हो और स्पेशल बहो हेलो प्रमोद मुकेश हवे रोज के गोहा की एक बेर लिही जे कहाँ बहो ना बहा की सब तोहरे पपरल पीरी बा ऐसन सामान हमरा भीरी बा एगो पदुह गो फिरी बा ऐसन सामान हमरा भीरी बा एगो पदुह गो फिरी बा ले लो सबके दाम लगा के दे दे।